आजा, आ गया गरीब तो। बस। एक भी बस स्टैंड को नहीं मिला कोई कुणबा का, परिवार का। कौन आवा था? किलोमीटर तो आए सां चाल के, नू बेरा फूफा चाल्या कोन जा, कोई न कोई मिल जाया करे। चल। तो ल्यागा नहीं बे, क्यों? तो लड़्या ना करया करे। हाँ, लड़ूं भी मैं सूं। इब तो ढोंग करे। ओहो हो। ओहो, के हो गया? ले। तन्ने खूब बेरा सै, एक टायर काम कोनी करे। आ जा। छोड़ दे इब। चाल। ओहो। ये फेर आ गया तो बॉर्डर। हाँ, यो बॉर्डर तो पार करना ही पड़ेगा। मैं चढ़ जाऊंगा आप। ओहो। आजा। रुक जा। हाँ, आजा। ओ, चाल आगे ने। बुआ। गेल नहीं रह गया। ए, राम राम बुआ। राम राम बेटा। राम राम फूफा। फूफा के के दिखे सै तन्ने? तन्ने बुआ ए बुआ दिखे सै। अरे लिया बेटा, आगे ना रे। वो तो फूफा आती ए तोड़ दिया तन्ने तो, चल आजा। आशीर्वाद दिया है, तोड़ दिया। आजा, आजा। ओ फूफा, यो लचकारा पहला तो दिख्या ना करता। तो जाम्या था जिब? था तो छोटा है मैं। बैठ जा इब। इब घणा दिखण लग गया तन्ने। राम राम। और के? राम राम। ये तन्ने घणा दिखण लग गया। घणा दिखा फूफा, नहीं तो मैं अपनी बुआ ने क्या ना दूं तन्ने। पहले फूफा ने बैठ तो जाण द्यो, पाछे दे लियो ये उलाहने। हाँ, ठीक सै। निकड़ा मेरा दादा जी का ब्याह हुआ है मेरी बुआ ने। बैठ जा फूफा। ओहो, अरे कुर्सी पकड़ा दे दाऊ। पकड़ ले। नू तो बैठ जाऊंगा। किसे बालक कोनी, कोई अक्कल नहीं थारे में जमा ए। हाँ भाई, खड़्या देखी जागा, अक चा की घुट भी बना के ल्याओगे, और चा की घुट के, दूध सै, दूध में गेर ल्या। मैं खूब बेरा सै, मैं चा पीऊंगा। जिदे तो कहूँ हूँ, दूध में घी गेर ल्याओगा। ओहो, नपूता, मैं तो एक चीज भूल आई। ये हो गया? वो केले की फली ली थी, वो गठड़ी तो उड़ै छोड़ आई मैं तो। आए बुआ, केले भी ना ल्याई? गठड़ी? ए बेबे, लिए थे केले भी, और वा गठड़ी ली थी, वा गठड़ी छोड़ आई मैं तो उड़ै तलाकी। तेरा सिर पर धरी रे। ओ तेरी का। अरे, अरे बतांदा क्यां तै कोनी रे तू, हैं? तो बुआ बोलने ना देती तू तो। के कोनी बोलण देंदी? नू तो बता दे, गठड़ी तार ले बुआ। उड़ै तै भी ल्याया सा मन्ने, क्यों किसी औलाद कोनी? ठीक सै बुआ, जाके मैं ल्या दे। चाय बना के ल्याऊं। ए, चा में क्यों म्हारा भीतर फूकै? दूध में पत्ती गेर ल्याइए। पत्ती ने फूक दे, सीधा दूध आण दे नर घी गिरवा की। ए बेटी, दूध का गिलास भर ल्याइए और थोड़ा घी भी गेर ल्याइए। हाँ, हाँ, जो कह कर दे। आज दूध ने तो बिल्ली जूठा करगी। जूठा करगी? न्यू कर, उसने उबाल ल्या। बिल्ली का ही जूठा पी लेंगे। अरे बावली मत बने, ल्या, तेरी जान ने गाला हो जाएगा। जा। ठीक सै, ल्याऊं सूं। जा, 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 जा। गठड़ी संभला दे रे भीतर ने। इब्बे तो मेरी भाभी आओगी, उसने संभलवाऊंगी, इनने क्यों संभलवाऊंगी मैं गठड़ी? तेरे माँ अर तेरे बाबू कित सै? बुला उनने। फूफा, वे तो नोहरा में जा रहे भैंस भूस संभालन, आंते होंगे बस वे। जावां ने के था भाई, उनने न्यू बेरा सा ने। ले बुआ, ये आए गए। ओहो, नेठा भी आ रही इसके। ले भाई, ले रहा या बाल्टी धर क्या? ओहो, ये ठीक सै के? ठीक सो भाई। अच्छा। हाँ। नेठा जी आ गए। और आ गए भाभी। और ठीक सै के सारा? ठीक सै। बालक बच्चा? नेठा, नेठा दिखा थी ना तो। ओहो, राम राम, राम राम। मन्ने ध्यान ने कोन करया। ध्यान करो थे। ना, मन्ने ध्यान ने कोन करया। खड़ी हो जा। आया ना मन्ने तो। अच्छा। और तो ठीक ठाक सै सारे? हाँ, जमा ठीक सै, थारी सुनाओ। जमा बढ़िया। गठड़ी संभला दे इब। ले भाभी, इसमें केले की फली सै। अच्छा। अर दे दिए बालकां ने। ठीक। चा पाणी संतरे भी ल्याई सूं। हैं? चा पाणी प्या दी के तमने? ना, वा बहू गई थी दूध ल्याण खातर। अच्छा। आई ए कोनी सही तई। चल, मैं देख के आऊँ हूँ। हाँ, देख। बैठ जाओ ना, बैठ जाओ। बैठ जा रे भाई। ओहो, बैठ गए, बहुत घणे दिनां में दर्शन दिए तमने तो। ले, जुगला है ये। अच्छा। छोरा का। इब के वो टाबर रह रहा सै, नु बोल्या, मैं तो छोरा खातर ले जाऊंगा, मखा ले ले। टाबर मैं के जुगला ल्याया सूं, पैंट शर्ट ल्याया हूँ बढ़िया आली। हाँ, ले उसे की ल्याया सै, मनीष की। मनीष की ल्याया सै? हाँ। ठीक करया यो काम भी। और? नू तो समझदार सै। भाई, मैं तो सदा ए ल्याई हूँ। हाँ। कदे टाल कोन करी छोरा की। ना, ये तो फिर भी टटमुंजण सै थोड़ी सी, ये तो याद रख। ना रे भाई, एक आधा दन ए टाल हुई होगी, ना तो सदा ए ल्याई मैं तो। दूध की कही थी, चाह के परेज दे दिए दोनुआं ताईं। दूध अपना घणा है। ये ले, मैं दूध की कह के आऊँ सूं। डटांगे, बिना 20 दिन ती जाण दे कोनी। भैंस ब्यारी सै। तै तो ना, मैं भी डटूंगा। तो तन्ने तो डटण की कहूँ सूं। हाँ, कह दे। मैं तो सदा ही डटी। ना, कह देंगे तो हम जाओ, इसने डांट लेंगे, नु ना, दोनों ही डटाएंगे। ना नू कहा करो ना, मन्ने कोनी रखा उड़ै। भेज दे सै, ईब कोन जाणा। ठीक सै। कट्ठे डटांगे। ए, के करण लागे तम सासू बहू? ये पूरा गाम में दंगा लाग गो, सुणागा जिद बेइज्जती हो जाएगी, जिद आओगे के? तो बाबू ले तो आई, दूध गरम करण में टाइम लागे सै। तन्ने तो कह दी बाबू ले आई, वो इतना खड़ूस आदमी सै, दिख्या कोन तमने? ठीक सै, देऊं। सारा घर ने सिर के ऊपर चक लेगा। अरे वो भीतर बड़की बैठ गई तेरी सासू। बुआ, ल्यो दूध। आए बेटी, किमे तावली नहीं ले आई सै, हैं? आए बुआ, गैस खत्म हो गई थी, चूल्हा पै आग बाल के गरम करया है। ए, क्यों शर्म भाज रही थारी? कोई मेहमान आ जाया करे घर में तो चाह पाणी किमे तगाजा करके दिया करे सै। थामी तो दिन छुपा द्यो, सांझ का तड़के है और तड़के का सांझ है। मेहमान वो है, चालदा आवे। इस घर की तार में आड़ै ब्याह राख्या, मेहमान बोल सै। दूध पकड़ ले, हाथ बळ जाएंगे इसके। बड़ा रेस है। बहू तो समझदार सै घणी है। हाँ, खूब समझदार सै। ठीक सै बुआ, मैं रोटी की तैयारी कर लूं। हाँ, कर ले बेटा। और किमे बढ़िया सी सब्जी बणा लिए। ठीक सै बुआ। हाँ। हलवा भी बनाना है के? ए, वो दूध दाध का, वो दही का, वो पाटोड़ा होया करे, वो के बोल्या करे, उसका नाम है? पनीर हो सै। हाँ, जाहिर होया वो। ए, वो खोआ सा होया करे उसका। सांझ के बना दूंगी पनीर तो, इब मंगवाण में टेम लागेगा। हाँ, बना दे बेटा, टेम लागेगा। ठीक सै। नीत इतनी खराब सै इनकी, किमे खुआई प्याई राजी कोनी। देख, पंगल दे दिया तो। उन्हें बुला, बुला ये तरह उसने भेजिए बेटा। ईब के पंगे रचा सै। दूध देख। दिख गया ये तो। हाय, पी लिया के दूध? भाई, पाणी का एक गिलास ल्या दे भर के नै। पाणी का क्या करोगे? शांति सी तो हो जा, नू हो जा भाई, पाणी का गिलास पी लिया। देख। देख। हाँ भाई। तम एक बात बताओ, इतनी मलाई इसमें, फिर भी न्यू कर कर के देखो हो। परहेज सै, म्हारा परहेज सै दोनुआं के। या बात तो मैंने कह दी थी बहू ताईं, मगर सारा गाम ने वो सिर पर धर लेगा, ढंग तो चाह पाणी की बूझ। अच्छा, सिर पर धर ल्यांगे हम। खाण ने नहीं मिलेगा तो हम सिर पर धर ल्यांगे। इब हम सिर पर धर ल्यांगे। या कौन सी बात होई भाई, हम तो खांदे पींदे कोनी। सिर पर धर ल्यांगे। हाँ। हाँ, तम गुड़ क्या इसके करते हैं? हम ही गुड़ की कोनी आए, हमने देख के राजी कोनी होए। हम सिर पर धर ल्यांगे। ना भाई, हाँ। तो वा बाण कोन रही जो पहलड़ी थी वा। भाई, बाण तो वा ए सै, भाई वो कोनी रह्या। अरे ओ। हाँ। थारे तो इसे गुट मिल रहे सैं, तमी तो बेरा ना राम भी गुड़ दे आए सो। ले जा तेरी बाखड़ी ने। भाई, हम ही तो दाऊ राजी सलाह ऐसा। पी लो, किमे बात कोनी। ना, पाणी पींगा, दूध पीवांगे। कोई बात कोनी। इब बोलो कोनी। बोलो कोनी। बोलण लाग रही तलाकी, मन्ने क्यों खावे सै तू? मैं तो कहूं सूं। ठीक सै पी ले आए तो और करवा दे। इसी गलती। ठीक सै। ना के करवा दे था, थारी नीत ए कोनी, राजी कोनी होए हमने देख के ना। आध घंटा होया यार, इस पर चादर के दरी की किमी बिछाई कोनी सै। ओ तेरी मैं जान दे, बटेऊ चटेऊ वाली कोई उठ बैठे कोनी रह रही झुंड में। सारे डोलियां ऊपर के तो गाम देखे सै, मन देखण, तम करो के सो? थारी बतळा कोनी सामड़ै, मैं न्यू कही थी दूध ढंग तै गरम करके दे दियो, अर दिखे कोनी, लोग है ना, न्यू ऊपर के देखे हैं झुक झाकी नै, अर यो इतना रोलेगार आदमी। बाबू, तो के न्यू बेरा था बुआ आवेगी, तड़के ही दूध पड़ो दिया था, मन्नै तो उस टाइम आधे घाल के दिया है। आदत है न्यू ए करण की। आदत तो सै, वो तो मन्नै बेरा है, लेकिन ये सारा गाम नै वो कर दे हैं, अर सारा गाम आंदा जांदा देखी जा, देख इनके रिश्तेदारां के लिए के हो रही सै। जा ए बहू, चादर ले भीतर तै बिछा दे। अर वो छोरा कड़ै है, वो मनीष है, उसनै। चादर के बेला भी बिछाऊंगी। ये आ जा, बुआ आ रही है। कद आई बुआ? इब्बे आई है, आराम से बात करेंगे। ठीक है भाई। और मैं जाऊँ भीतर। ठीक है भाई। बुआ राम राम। हाँ, राम राम बेटा। फूफा राम राम। राम राम, राम राम बेटा, राम राम। देख ले। तन्नै किमे समझ में आई? आगी मेरै तो समझ में। यो छोरा मनीष, इसनै वो, के कौन सा साइकिल हो सै? मोटरसाइकिल है। हाँ, उस साइकिल पे ल्या सै बिठा के। अर आपां 2 किलोमीटर पैदल आए। पैदल चाल के आए। वा इज्जत कोनी रह रही। कोनी रह रही ना। कोनी रह रही ना, होक्का नहीं, होक्का नहीं आया इब लग। Our new बेरा फूफा रेडिया सुण्या करै समाचार, अर रेडिया नहीं आया, अर ना बिछाया सै किमे। देख ले तू, तेरे पर सारी बात। देखण लाग रही सूं मैं इनके लक्षण। डट जा, इनकी सल्ला तो घालूंगी। इनकी सल्ला घालूंगी मैं सुथरी ढाळ। बटेऊ तो बटेऊ ए हो, चाहे बेशक बूढ़ा हो जा। हैं? इनकै लाज शर्म नहीं रह रही जमा भी। देखूं सूं जा के नै, क्यां में लाग रही सैं। ओहो। हाँ, ए। हाँ बुआ, के कहो थे? ए, क्यां में जुट रही सो? किमे ना बुआ, रोटियां की तैयारी करूँ थी। अच्छा, नू भी देख लिया करै सैं भाई, बुआ आ रही सै, बोला बतलाई भी करया करै सैं। बुआ। अर या तेरी सासू भी भीतर बड़गी भाज की नै। बुआ, काम करके आराम तै थारे तै बतलावांगे, और के काम सै? ए, इस काम का तो सारी ए बार आग लगाओ सो। कम तै कम नू तो देख्या करो भाई। मेरी बुआ के पां दाबूंगी, चिंता ना करे। गेटुआ दाबोगी थामी। किसा पां दाबोगी? करे है? माए। हाँ। बुआ गैल बतला ले तू इतने। हाँ, आ जाओ बेटा, यही बतलाऊंगा बा, सुख दुख की बतलाऊंगा, आ जाओ। हाँ, बतलाओगी। नणद बाई क्यों नाराज हो रही, आराम तै बतलाऊंगा, बैठ के चलो गाम में। अरे बेटा, तू रोटी राटी बना ले मंजीता। हाँ माँ, बनाऊंगी। बैठ जा। ओहो। ए, के तो आणा सै, मैं तो नू राजी हो रही थी। मखा ले घणे दिन हो गए जाई, भाई अर भाभी देख के राजी हो जाएंगी। राजी हो यार खूब। मन्नै तो थारा नाक पर नखरा दिखै सै। ना, ना भाभी, वा बात कोन लागदी सै। थारे मन में है, खूब आ रहे हो, राजी हो रहे हो खूब। सारा टब्बर नू करे, बुआ आ री, बुआ आ री। एक कड़ा करे सै वे, मेरे धोरै आके तो किसे नै कोनी कही ना। एक बारी वो छोरा आके, "राम राम बुआ।" तो सब आपका काम लाग रहा है, आपका काम सर। हाय, बुआ के रोज रोज आवै सै? ना, रोज रोज तो कोन्या, लेकिन टाबरां काम बहुत है इब। बालक पढ़े हैं। हाँ। इब थारे तो एकला क्यूकर बैठ जा, राम रूमी कर गया, ये बालकां नै शर्म भी आवै, नू कोनी बैठे हैं। ए, हामी को म्हारे धोरै जमाए जड़ में बैठावां नै। सुथरी ढाळ आया ना, ढंग तै बतलावै, बोलै तो सुथरी ढाळ का मन राजी हो किमे। रोटी राटी खा के आराम तै सारा बैठ के बतलावांगा। जिसा दूध प्या सै, उसी रोटी खुआ दोगी थमी। के बात, दूध में के कमी थी? वे नरा पाणी का था वो, अपणा भैंस सै, दाऊ दीना रह्या। तो नू बता, हमनै नू थोड़ी बेरो थो तम आओगा, पड़ो दिए थो दूध तो उस टाइम पे। चा खातर भी तो राख रख्या होगा। ये चा खातर भी तो रख्या होगा, नीत ठीक राख ले। छोटी छोटी बातां में नाराज कोनी होया कर, मैं देखूं बहू नै बनावै है रोटी री, बढ़िया रोटी खुआऊंगा जम्मा। न्यू सै जी, रोटी बणे सै, अर थोड़ी देर बैठो इतना तो। रोटियां की पू, मन्नै वो बता, वो पेशाब पिशू करके बोला, बाथरूम केड़ सै? बाथरूम हो रहा, आ जाओ। पहली कौन बताई? इसी तो या थी अखाड़्या, अर इसी बहू आण बड़ी। किसे की भी नीत ढंग की नहीं इस घर में। बेरा ना क्यूकर पार पड़ेगी इनकी। इनकी घालूं तो घी घर में। मैं बीच में आणा जाणा छोड़ दूं ना, इनकी सारे की लैन खराब हो जा सै। लैन सिर लगा के जांगी इन्हां सारा ने, नू बात कोनी बणे। आया कोनी मनीष आला फूफा भी, मन्ने उरे बिठा के जांदा रहा। ओ तेरी का, वो पड़्या है भाई। ओ तेरी का। वो पड़्या है। करा देखो कोई तो। अरे न्यू के करो सो? क्या हो गया? खड़े हो। उरे के करो थे तम? या धोती आला जी। ये धोती आले जी। आराम तै देख के चालना चाहिए। यो बांध दो पहली तो। रुक जा, आड़े लागी सै। लागी के? मन्ने बेरा था, मखा ये तिसलन हो रही सै। हाँ, तिसलन क्या की, या अड़ज गी। हाँ, या अड़ज गी, टांगो। टांग दे, तेरा के गाम लगेगा? बड़ा खुराड़ा आदमी भाई ये तो, सारे काम मेरे पे छोड़ दे, टांग लूंगा मैं आप। मन को ओड बात पर नाराज होंदा, बाहर कोन लगा। ये पत्थर लगाने जरूरी थे के? ये नू जा, ट्रेन जा नू। वा बात तो ठीक सै, लेकिन आजकल सारा रीति रिवाज हो रही सही है। चल, रोटड़िया बन गया के जुगाड़ है? हाँ, रोटी तो खुआवांगे चाली भी। लग गई थोड़ी सी तो। ये तीन टांक भी दूध देना छोड़ गए। मनीष। हाँ बाबू। भाई, किस तरह बैठे है नु है? कोई काम धंधा, मैं तेरे तै न्यू कही थी, उड़ै जाए तो एक बार खेत कानी। बाबू, खेत कानी तो जाया है मैं। मैं न्यू कहूँ था, वो तीन भैंस नाट गी दूध ने। हाँ। मैं न्यू सोचूं, उन तीनों ने बेच के ने, अर नई लियावां। अरे, यो आप भूरती कोनी के, उस भैंसड़ी ने तो बेचनी जरूरी सै, अर इन दोनों ने राख लेंगे। सही कहा, वा मारनी घणी होगी। मैं इनको कोई आदमी जा उसका नहीं सेहरा लावे, दूसरा ना सोचा मारनी सै। सुनो के, भैंस तो बेचे जी, तो मेरी बात सुनो ध्यान तै। के बात सै? तू और सुना, तेरे लिए के सुनाओ सै? मैं न्यू कहूँ, थारी भाण आ रही है ना? हाँ। तो इब जमीन है, वो प्लाट है, वो करवा ले नाम है। हाँ मनीष, या बात तो ठीक है। मैं घणे ही दिन हो गए कर दिया नहीं। आके यो काम कर दे जमीन लिया, लेकिन या बात तो सही कहे तेरे। बाबू, निगाह में तो मेरे भी है या बात। हाँ। मन्ने कोर्ट में जाकर पेपर तैयार करवा राखे सै, बस साइन लेने रह रही है। ठीक है भाई मनीष, इब तो न्यू ज्ञान कर स्याणी, रोटी पानी एक बेरा पाड़ तू बना ली कोनी, आज काम यो ही करना है, ठीक सै? मेरे भी जच गई या बात तो। और मैं एक बार प्लाट में जाऊँ खोली न बांधे, और तू भी बहू ने कह के ना रोटी घलवा उसके साइड दी। ठीक है, मैं जा सूं। और माँ? हाँ बेटा। मैं कागजां की तैयारी करती हूँ। हाँ ठीक है, कर ले तू तैयारी कर ले, मैं रोटी राटी बनाऊँ, कहूँ बहू ने बन गई। जा तू अपना काम कर ले। सुना सै के, हैं? बलसर हो के बैठ जा, सत पकवाना भोजन बना राख्या सै, आण लाग रही सै। हाँ, इसने तुक्का का जुगाड़। आगी, आगी, आगी। हाँ, बता, बता। खांड तो कोनी। इन्नै तो इसा काम कर राख्या है। वो लैटरिन के धोरे खाट घलवाणी पड़ेगी मन्नै, मिर्च ही मिर्च धर राखी है। हाँ रे, बटेऊ तो चाहे नया और चाहे पुराना हो, बटेऊ तो बटेऊ ही हो सै। अरे खांड कोनी घाल की ल्याए, धीणा रहा था रे। ए बुआ, सारी दुकानां पे जा आया, अर खांड मिली कोनी, सांझ नै ल्या दूंगा। हाँ रे, सारा गाम में खांड ए कोनी मिली तन्नै, हैं? किसे अड़ोसी पड़ोसी को तो भी लिया करे सै। अपनी जात राखणी हो ना, तो बेरा कोनी कड़ तै के चीज ल्याणी पड़ जा। अरे, म्हारा नाम की खांड सामण की दुकान बंद होगी। कड़ सै वो दोगड़ से छिड़ा आला, उन्हें बुला। और खड़े तो इस तरह सै, जाण तो बेरा नी के भोजन बना सै, मेरे ती तो नू कहवै थी या बहू, बुआ, आराम तै बैठ जा बुआ, सत पकवाना भोजन ल्याऊंगी बना के। यो है के वो सत पकवाना भोजन थारा? ले बाल ले मुंह, खा ले। मैं क्या आग लगाऊंगी इनका? ओ यार, मिर्चा की भुज्जी सै। अरे मन को वो दोगड़ से छिराला तेरा बाबू कड़ सै, उन्हें बुलाओ रे ना। नहीं, वो भी आ गया, कर ले बात। पर नाराज हो रहे सो। अच्छा। के बात है? जीम लो। नू नू हाल के जीम ले भाई? पहले तो यो होक्का धर दिया मेरे मुंह का आगे। ये टमाटर और प्याज और ये की हरी मिर्च, हाँ भाई, ये हमने देखोड़ी कोन थी, म्हारा भीतर फूकण खातर ल्या दी के ये? हैं? रोटी के गेली तो हरी मिर्च तो दिया ए करे सै। और साग ल्याण की बजाय देखिए, ल्या कितनी मिर्च ल्या के धर दी। मारोगे के थम इस माणस नै? और नहीं ना, खूब बेरा सै। कोई चीज ना मिली हो तो न्यू देख ले, किम बात को। अरे खूब बेरा है, हथकड़ी लिया करे थोड़ी घणी, वा भी कोनी ल्याया। मैं उसे खातर जा रहा था। रहण दे भाई। दिन में लिया करो। फूफा, नाराज मत हो। सुसराड़े रहा हूँ, डाणी भी लियूंगा मैं तो। छोरा, तन्ने कही थी मनीष, अरे खांड खातर जाके ही भाई गया। बाबू, गया था, दुकान बंद थी। अच्छा। चल, चला, खड़ी ले। सांझ ने ले। हाँ, चल, चलांगे। कोई ना फूफा, कोई ना, मैं और किम बनवा दूं। हाँ। अरे के बनवा दे, सारा दिन गोळ दिया। रोटी ईब ल्याए, ईब ल्याए, ल्याए तो देख के ल्या के धर्या सा हमने। क्या की सांझ? ए बुआ, तू रुस्सा मत ना। तो इतनी ना रुस्से। ठीक सै भाई, तू है तो कर्म का कोनी, जब तू कड़े तो कर्म का हो, तो ये कुण बात न्यू करे के म्हारे गेली? फूफा, मेरी बात सुन, तन्ने सांझ नै हथकड़ी भी ल्या दूंगा, सारा सौदा कर दूंगा, इब तो तू लाला का खा ले। क्या का खा ले? टमाटर के? मेरा सिर में मार दे इन टमाटरां ने ठा ठा के। अरे मैंने तो न्यू कही थी, भीम का जाके ने एक पौवा ल्या दी तेरे फूफे ने। वा कोनी ल्याया ना तू? पौवा न देखी जा, खांड कोनी, खांड का बोरा कोनी इसमें। अरे खांड तो देखी जा, साग कोनी। साग कोनी। सांझ ने बढ़िया खवावांगे, ठीक है? इनके याद कोनी, याद कोनी वा बात। कौन सी बात है? किल्ले आली, किल्ले आली याद कोनी इनके, सेवा पाणी क्यों करे थे ये, भूल रहे हैं। न्यू करे, रोटी शाम ने खावांगे हम। खा लो, खा लो, किम बात को। चल, किल्ले कानी घूम आवां। जोहड़ आला कानी घूम के आओगे अक नहर आला कानी? जोहड़ आला छोड़, नहर आला कानी चल लांगे। चल। चल, एक चले। डोला नाका दाऊं देखी। भाई, हम ही तो म्हारे खेत संभाल के आवां सां। किल्ले संभाल के आवां। आए थारे म्हारे की न्यारे न्यारे सैं। चल। चल। या क्यों हुई बाबू? रखी है बोली भाई। अपना तो राम रुखाळा भी कोनी आई। भाई के करां बता, मन्ने न्यू कही थी इसकी सेवा पाणी ढंग तै करियो। मन्ने पहली न्यू कही थी कि मैं खांड खूंड किम भेज दियो, कि मैं इसने राजी कर दियो। अरे या नेठा सै न, या नेठा है। छोरा ने सारा गाम में घुमा दी, किते कोनी मिली खांड। बात तो न्यू सही भी यो कर भी कड़े तै ल्यावे, बात तो ठीक सै, लेकिन मेरा तो या तेरी भाण नेठा आवा ना, न्यू चलित्र करके जाए गेड़े। कोई बात ना बाबू, आज जो होगी वो होगी, इब तो काल पै गई बात है, पर शाम ने देखेंगे के करें के नहीं। अरे सांझ ने वो एक तो वो पौवा ल्या के दी मेरा भाई, हाँ। देसी का वो हथकड़ी का, ठीक है, अर वा खांड उरे ना मिले ना तो मेरा भाई बाजार ते ले आइए। बाबू, तू पौवा के, मैं तो ना बोतल की बोतल दे दूंगा। ठीक सै तो। बात तो मानण की है ना, वो तो मुंह ने इस तरह चिकड़ा के गया है। के करां ताई, अर तू न्यू ज्ञान कर, वकील धोरे फोन कर दे, ये वो बात न्यू की न्यू रहेगी। बताओ, जमीन आला सिलसिला ठावां, फिर उल्टा अधूरा रह जा सै। ठीक सै बाबू, इब तो तड़के देखेंगे। ठीक सै माँ, तू भी अपना काम कर ले। ठीक है बेटा। मैं भी जाऊँ अब। भाई ठीक सै रे, मैं भी खोला ने बांध आऊँ भाई। देख्या, किल्ले जिक्रा होया ना, सारे के पाँख लाग गई एकदम। तो? और मेरी सुणी, जा किल्ले नाम करवा दिए न तने, तो न्यू ला लिए पा तेरे पहली कटेंगे, और मैं तो डेढ़ पा का पहली सूं, मेरे तेरे गेली कटेंगे। ना, ना। हाँ, अच्छा। किल्ले नाम कोनी करवाऊं मैं। हाँ। चल, इतना तेरे पड़ोसी ये थोड़े बहुत बाहर का फिर रहे हैं ना, किल्ला नहीं देख के फिर रहे हैं। हाँ, भूल रहे थे ये, अपनी जमाई इज्जत कोनी होगी नहीं तो। हाँ, मने जिक्रा करया जी, वही है बात। हाँ, आजा। चल। आ तो गए स्याणा पी, किल्ला का नाम लेके ना, इतनी दूर के गड्ढा गा। हाँ, या ठीक है। चल, वा मेरे लिए भाभी भरपाई सै ना, हाँ। उसके धोरे बैठे आवांगे, बोल बतला आवांगे। ये बात ठीक कही तने ना, मेरे तो 3 दिन में कोनी पूछा जा रहा किल्ला में। अर नहर पे मैं चढ़ा कौन? ओए, मेरा हो लिया दिमाग खराब। जमा, जमा दिमाग खराब हो लिया है मेरा। तो मेरा भी हो रहा तलाकी, तेरा के एकला का हो रहा। मेरी इज्जत कोन रही, एक जमा भी, धेले की भी कोन रही मेरी इज्जत। चिंता ना कर, तेरी इज्जत सै ना उड़ै मेरी इज्जत सै। ना, मेरी इज्जत कोन रही, घर ना चल, चल, घर ना चल भाई। ना। तो? घर नै इब्बे कोन चालां, इनकी दाऊं सर सल्ला घाल के चालांगे। नू? और? किस तरह? तेरी इज्जत नहीं राखी तो मैं अपनी इज्जत का के करूंगी? तेरी इज्जत का गेल मेरी इज्जत सै। तो नू कौन सल्ला कुकर घाल लेगी? वो मेरा काम सै। तेरा काम सै। मेरे ऊपर छोड़ दे, चिंता ना करे तू। फिर चल। मैं आप सुलट लूंगी। चल, आड़े क्यों तरिया के नागा। मारेगा ये तो मन्ने भी। इसका गेली भी मसां ए दिन काटे सै, के जिंदगी जीणी सै, धक्का पेल करके तो चलाणा पड़े सै। हाय बेटा मंजीत, के करे है? आए माँ, के मैं ना करते, सब्जी काटूं थी। अच्छा, ठीक है, तो हम भी धार धूर काढ ल्यावां। और वो मनीष कित गयो? माँ, वे तो है ना बाजार में भेज राखे हैं, एक आधी सब्जी और ले आओगे। अच्छा। और वा खांड ले आओगे। ठीक है, तो बेटा बढ़िया रोटी बनाई। देख, सवेरे कोनी कितना चलित्र करया, कोनी खाई, बढ़िया बना दियो है, और हम धार काढ ल्यावां इतने। माँ, मैं तो दो सब्जी बना दूंगी और खांड भेज दूंगी, और तो के करूं? ठीक है बेटा। ठीक सै माँ। तेरे ताईं कह दिए, मेरे ताईं तो 100 रुपये दिए हैं। और बढ़िया चाय प्याई दूध में पत्ती गेर की। तो मेरे ती दिए सै, मैं थारे ती बताऊं के सारी? मैं के खोसूं सूं? ना, मैं दूं भी कोनी। तेरे छिड़क के धर ले दाऊ, आजा आगे। मैं मेरे ल्यान छिड़क के क्यों धर ले, छिड़क के धर ले थारे ल्यान। हैं। मैं तो पूछी सै, मैं पड़न लाग रही। मन्ने पूछी सै। मैं तो आगे ल्याके बताई सै, देख घर की सास है। ठीक सै, मन्ने भी 100 ए दिए। मैं तो आड़े बैठूं सूं, तू हट जा भीतर ने जा तो। सो जाके के करां सां। ओहो। एकली बैठी सै बहू। हाँ ए। हाँ बुआ। हाँ बेटा, तेरे सासू ससुरा कित गए, दिखदे कोनी कित्ते भी। ए बुआ, माँ तो घेर के जा रही है। अच्छा। बैठ जाओ, मैं कुर्सी ले आऊँ हूँ। लिया बेटा। लो बुआ। ओहो। हांड आई बुआ? हाँ, हांड आई। खेत कान जाके आए थे। खेत संभालने भी जरूरी सै। घणे दिन हो गए देखी। ना बुआ, ठीक सै, देख आए। फसल किसी हो री है अपनी? खूब जोर की खड़ी सै, कोई कमी कोनी फसल में तो। और थोड़ी सी ढंग तै खुभात कर दो रे, तो और बढ़िया बन जा रे। बुआ, खुभात तो थारा भतीजा अर थारा भाई खूब करे हैं। हाँ, वो तो दिखने लाग रही सै। न्यू बता। हाँ बुआ। कितनी बार होगी तेरी सासू ने गई ने? इब्बे गई थी बुआ। अच्छा, सारा दिन वा किम्मे काम का हाथ कोनी लगांदी, किम्मे काम करवा लिया कर उस पे। बुआ, डांगर ढोर का तो माँ करे सै। आए, डांगर ढोर का ए काम सै के इस घर में, हैं? देख, मेरी फूल जिसी बेटी, इतना इतना धंधा करे बेटा तू, किम्मे थोड़ा बहुत घर का करवा ले, तो इसका किम्मे बिगड़ा सै के? बुआ, नू कह्या करे, ब्याह थ्या पाछे तो घर का काम करना ही पड़े है, तो मैं भी कर लूँ सूं। ए बेटी, बात काम काम की कोनी सै, बड़ी अखाड़ा सै या, तन्ने बेरा कोनी इसका, दाब के तले रखेगी ना तो ठीक रहेगी बेटी, और नहीं तो दुखी कर देगी मेरी बेटी ने या। घणी नरभाग लुगाई सै। बुआ, बेरा ना तम किसी बात करण लाग रहे हो। मेरी खातर तो मेरी नणद भी और सासू भी दोनों बढ़िया हैं। ए बेटी, ये बढ़िया कोनी, ये तन्ने दिखावा सै, दिखावा सै बेटा इनका यो। मेरी माँ इन्ने जमा सड़ा के मार दी थी, इस लुगाई ने संभाली नहीं। सच में बुआ? और नहीं, वा लुगाई के मरण की थी, उसका आगे तो मैं बूढ़ी लागण लागी थी बेटी। इब ती तो वा जिंदी पावै रे, और आपके पोता पोतियां में अड़ बैठे रे, सुथरी लागे रे, थारे बाळकां ने खिलाओ रे। बात तो तमे ठीक कहो हो, पर माँ तो नू कह्या करे कि दादी हार्ट अटैक ती मरी थी। ना बेटी, वा मरण आली लुगाई नहीं थी। इस लुगाई ने जमा उसकी दुर्गति खराब कर दी। उसने नहीं दिया इसने टेम पर पानी का गिलास भी। बुआ, मेरे आगे तो आज ताईं माँ ने इसा कुछ कोनी बताया। ऊपर ते नू और कह्या करें कि मैं तो मेरी सासू की खूब सेवा करया करूं। बेटी, अपना खोट कोई ना बतावे। अर एक बात बता, तेरे ये इतनी टूम घाली, आपका इसका खुद का इतनी इतनी टूम सै, और जो वो मेरी माँ की जो टूम इसने धर राखी सै, उनका भेत दिया है तेरे ताईं? ना बुआ, पर बुआ नू बताओ, मन्ने घर के धरे ढके तै लेणा भी के है, माँ अपने आप संभाल लेगी। ए जा ए, तू तो क्याहे जोगी कोनी, जमा ए भोली रहगी। घर में ब्याही आ री सै बेटी, तेरी जिम्मेवारी सै या। अर तन्नै धरी ढकी सारी समझाणी चाहिए तेरी सासू नै, अक बेटा म्हारे घर में यो सै अर यो कोनी। इतनी इतनी टूम धरी सै इसकै। अर तू पूछ के देख ले, जै लुगाई बता दे तो के बात सै। सारी मेरी माँ की टूम इसनै धर के जड़ में धर राखी सै आपकी बेटी ती देण खातर। हाय बुआ, सही कहो, माँ ने मेरे ते तो आज तक कदे नू ना बताई है कि घर में या चीज नू है, या चीज नू है। इब मान के चालो, काल ने किमे हो जा, तो मन्ने घर का हेर फेर के बेरा पाटेगा? हे बेटी, तेरे ती तो के बतावै थी, या असली बात तो आपके खसम नै कोनी बतावै। तन्नै के बतावै थी, अर तू रहगी मेरी बेटी भोली ढोली, तन्नै ज्ञान कोनी मेरी बेटी। अर मैं समझाऊं सूं ना, तो अपनी करके समझाऊं सूं मेरा बेटा, ठीक है? या तो सही है। हाँ, जब तू इन बातां नै दिमाग में धर लेगी ना, तो दुखी कोनी पाओगी। नहीं, या लुगाई किसे की नहीं सै, या स्वार्थ में मीठी बोलै सै बेटा तन्नै। बुआ, भगवान थारा भला करे, जो तमने मेरे ते मेरे भले की बात बताई और मैं स्याणी कर दी। हाँ, देख्या मेरी बेटी, समझ गई ना बेटी, गलत ना कहूँ सूं मैं। एक बारी तू इसकी बात लेके देख, जै एक भी बात सच्ची बता दे, बड़ी कसायण सै या। ठीक सै बुआ, मैं सब्जी बना लूँ थारे खातर। ठीक सै बेटा, बना ले। और आगे आगे काम लिया कर इस पे, या उरे बैठी धरी रहवै, किमे कर्म की कोनी या, काम लेओगी तो ठीक रहेगी बेटी, नहीं तो ना काम में पीस देगी या। ठीक सै बुआ। जा बेटी, कर ले काम। ये देखूंगी मेरी भाभी नै इसने, या बड़ी असली सै, इनके सही पाड़ तवाड़े नहीं करवा दिए ना, तो मेरा नाम भी नेठा नहीं। ए बेटी। हाँ बुआ। ए वा छोरी कड़ै सै? बुआ, भीतर नै सै। अच्छा बेटा, छोरी नै भी देखूं सूं जाके नै। ए बेटी। हाँ बुआ। के करै सै? किमे ना, पढ़ थी। ए बेबे, पढ़ाई करै सै के? हाँ बुआ। ठीक सै बेटी, पढ़्या कर दाऊं, ध्यान लगा के ना, पूरा ध्यान तेरा पढ़ाई पर राख्या कर बेटी। हाँ बुआ, मैं तो पढ़े ही जाऊँ हूँ। हाँ, ठीक रहेगी बेटा, किमे कोन धरया सै ना इस घरवासा में तो, सारा दिन काम में कोन सामड़ा ना घरवासा का तो। अर मेरी बेटी नौकरी लाग जाएगी ना, तो ठाट बाट करेगी जम्मा। हाँ बुआ, ये मैं पढ़ूँ तो नौकरी तो आपे ही लाग जाऊंगी ना। हाँ बेटी, पढ़ा तो सै, फिर कोई पढ़ण देगा तो। ना बुआ, मेरी माँ और भाभी काम कर ले हैं। ए बेटी, या भाभी तो है ना, तेरी माँ तै डरदी काम करै सै, तेरी भाभी राजी नहीं है। क्यों बुआ? ये तू पढ़ाई करै, तेरी पढ़ाई नै देख के जम्मा ए राजी कोनी या लुगाई। ना बुआ, ऐसा तो किमे ना है। ए बेटा, मन्नै बेरा सै किसीक सै या। इब नरी चुगली लगाण लाग रही थी तेरी। के बोली? मेरा नाम कोन लियो ना बेटा? ना। देख बेटा, बताइए ना, देख। ना बुआ। न्यू कह देगी, नी ओड़ बड़ी बुआ, देख, या छोरी नै के बताण लाग रही सै। न्यू कह थी। के बुआ? सबेरे इस किताब नै खोल के बैठै सै, जिस दिन छुट्टी हो उस दिन सारा दिन उठै ही कोनी, काम का नहीं लगांदी जम्मा भी टोला या। अर कॉलेज में तै आंदी साथ बदल के अपणे कपड़े फोन नै लेके बैठ जा सै। इसकी बेरा नी कद रांद कटैगी, न्यू कहण लाग रही थी तेरी भाभी। हाय बुआ, या तो मेरे आगे बहुत राजी राजी बोली जा है, फिर घणा काला है इसके मन में तो। हे बेटी, काला कही तो बहुत कही, बहुत घणा काला सै इसका तो, या सारी ए काली सै भीतर की। यो थोपड़ा थोपड़ा थोड़ा हा धोला सै इसका, भीतर में काला भरया पड़या इसका लुगाई का। या तो डरदी ना कहंदी तन्नै, जिद मेरे आगे इतनी चुगली करण लाग रही सै, तो बाहर नै तो घणी करदी होगी बेटा या। बुआ सही कहे तू, करदी होगी या। देख ले तो बेटा, हैं, इस घर में के काम सै, हैं? मेरी माँ होया करदी, मैं होया करदी, कदे मेरी माँ नै मेरे पै काम कोनी करवाया। तेरी माँ नै घणा ए धंधा करया, काम नै पां कै घिसड़ा के मार दिया करदी। अरे इब तो तीन तीन सैं इस घर में, फिर भी इनका काम कोनी बणा सारा दिन। सही कह बुआ। फिर भी बाट देखी जा सै, या कर ले, या कर ले, हैं? इसका ओड़ बड़ी का के बिगड़ रहा सै बेटा? जीवान सै, ठाडी सै, ओ इतना काम नै पां कै घिसड़ा के मार दे। बता, ओड़ बेटी की के बाट देखै, नू कोनी कहवै अक नणद तू पढ़ लिया कर, नौकरी लाग जाएगी तो म्हारा भी सर ऊंचा हो जाएगा। ये शिक्षा देणी चाहिए इसनै। किसी ए कोनी या तो। तो बुआ, इब मन्नै के करना चाहिए? के करना चाहिए बेटा? तू देख इब तेरा, तन्नै के करना चाहिए? तेरी पढ़ाई पै इसकी खूब जाड़ जळै सै। इब तू सोच, तन्नै के करना चाहिए? मैं तो कहूंगी ना, तो चुगली बाजेंगी बेटा। ना बुआ, इतनी बता दी तो इतनी और सही, बता दे नै। या बोलै ना किमे थोड़ा बहुत भी काम की कहवै, तो सुणा दे अच्छी बढ़िया आली। और तेरी माँ नै कह दे, मेरा तो नाम लिए ना बेटा, अक मेरी बुआ कहवै थी। ना बुआ। मेरे जी निरासे हो जाएंगे नहीं तो। हाँ, सही कह बुआ, तेरा नाम ना लेऊं मैं। और तेरी माँ नै कह दे, नू कह माँ, या मेरे ती देख के राजी कोनी, मेरी पढ़ाई पै जाड़ जळै सै इसकी, या कामयाबी नै देख के राजी कोनी। ठीक सै? ठीक सै बुआ, मैं नू ही करूंगी। हाँ। जो कुछ तन्नै कही है। और स्याणी बेटी बता, म्हारा तो सर ऊंचा हो जाएगा गर्व तै, मेरी बेटी लाग जाएगी तो। और के बेटा, पढ़ बेटा। हाँ बुआ। काम कै लागण दे, आग पढ़्या कर। हाँ बुआ। हाँ। ये दो काम तो होगे। इब उसनै और देखूं हूँ, नोर आली नै, वा करै के सै। चाल, ये तो हो गया सुथरा काम। ले, सारा दिन हो गया काम करते करते। प्रीति, देख ले कती भी सुणती हो तो। हाँ भाभी, आऊं हूँ। हाँ भाभी। आए, बोलां जितना सुणती कोनी, बहरी होगी के कती ए? भाभी, पढ़ूं थी मैं। अच्छा, मैं नू कहूँ थी, मैं एक आधा काम और कर ल्यूं, अर तन्नै बेरा है, बुआ अर फूफा आ रहे हैं, तो तू इतने बर्तन धो ले। भाभी, तन्नै दिखदी कोनी के, मैं पढ़ण लाग रही जब। आए, पूरा दिन चल्या गया तन्नै पढ़ती आणी, एक आधे काम कै हाथ लगा लेगी, तो तेरा के बिगड़ै है? इब माँ नै बोलूं हूँ, वा बतावैगी तन्नै। माँ! माँ कोन्या उरै, अर आवै नै जब बता दिए कि मेरी भाभी नै कही थी अर मैं काम कै लाग गई। ये क्या हो गया है? बाबू देख, ये मेरे गेल घुळण लाग रही, पढ़ूं और मैं। ये पढ़ै तो सै, लेकिन थोड़ा बहुत काम बताओ, कर लिया। तो बाबू, भाभी का काम है ना घर का, माँ का और भाभी का है। हाँ, भाभी का काम ब्याह राख्या सारा। देख बाबू, नू घुळै मेरे गेल। ये तो इतनी भाई जोर जोर तो कोनी बोल्या करै हैं। तो बाबू, सारा घर का काम करूँ हूँ, एक आधे काम कै हाथ लगा ले तो के बिगड़ जावै? ये तो या छोरी पढ़ै सै, न्यू भी देख ले। बाबू के साबे दिन पढ़ाई ए पढ़ाई जरूरी हो है। आए बेटा, तन्नै न्यू बता, सारा काम तू भाज भाज करया करदी, मन्नै पहले आई ये तेवर दिखे कोनी, आज तो तू किमे घणी ज्यादा बोलै है बेटा। बाबू, के फालतू बोलगी? इसतै बस मन्नै काम की तो कही है, अर मैं इस घर में फालतू खाऊं हूँ के? वे दो रोटी सबके बांटे सार के मैं खाऊं हूँ। देख ले बाबू, तेरे गेल भी घुळण लागी या। ये जिद्दे तो मन्नै कहूँ बेरा कोनी भाई इसका। फिर इसा ए घुळाई तै डर लागै है, तो काम कै हाथ लगा ले, बर्तन धोण की कही होगी, घणा बड्डा काम कोनी। एक काम तो न्यू ए कर लिया करै घर में रळ मिल के, तम तो सींग फंसा के बैठगी। बाबू, पहले भी तो काम होया करता, पहले तो कदे ना कही इन्नै मेरे तै काम की। ना सै तो किमे बात भाई। क्यों बाबू, या छोरी ब्याही थी आई जागी, रोज उलाहने ओटांगे के हमें, के घर क्यां नै कोई लखण ए कोनी दिया? तो बाबू, इबे के मेरा ब्याह हो है, देख क्यूकर गेर लाग रही मेरे। ब्याह था। ना, तेरा तो कवार कोठड़ा छिनवावांगे, कवारे नै घर नै बैठावांगे। हमारी भी सुण लिया करो किमे, ब्याह था होगा जी, देखां ही हम। सुण राखी है बाबू, रासर की बात कहो ना तो सुणो भी, तम भी इसे हो रहे हो। देख ले बाबू। एक किमे बात कोनी बेटा, न्यू सै, एकली नै काम धंधा घणा पीटणा पड़ै है, गुस्से गुस्से में कहगी होगी, ठीक सै, घुळ्या नहीं करै हैं। बाबू, काम तो इसतै पहले भी होया करता, मेरी माँ सारा ना करया करती, डांगरां का भी करया करती, घर का भी करया करती, इसके आए पाछे किमे न्यारा काम थोड़ी हो गया। के तो इसनै समझा दिया, नहीं मैं मेरे भाई नै बताऊंगी। ये नहीं, इसे काम कोनी करया करै ना, खामखा ही घर में कलेश होगा। तो बाबू, इसतै शर्म ना होती, कितनी छोटी हूँ इसतै। फिर भी तैं छोटी सै, कोई बात कोनी, तेरी भाभी सै वा। बाबू, समझा दिए इसनै। ठीक सै बेटा, कहवांगे, मैं कह दूंगा। ठीक सै बाबू, मैं पढ़ूं, उसनै कह दिए मेरे तै ना बोलै। अच्छा तो। बैठी तो सै। ये क्यां का लाग रही भाभी? आज नेठा बैठ जाओ। हाँ, बैठ गई। क्यां के चाट चढ़ाऊं थी, आग बाल के वहाँ चाट रंज को। ओहो। सारा दिन काम कर लागी रह सै, हैं? ए, तेरे तो बहू आगी ने, तो भी न्यू ही दुखी हो रही तू तो। ना, के दुखी हो रही? सारा काम तो मंजीता करा है, मैं तो बस थोड़ा बहुत करूँ, प्लाट को बस। किस टेम आके बैठी थी भाभी आड़े नौरा में तू? ना, इसी कदे गोबर गेरना अर गोबर पाथना अर ठाण बारणे। ना हो, बात मंजीता घर को कर ले, मैं थोड़ा बहुत नौरा को करूँ हूँ। भाई बेचारी सारे दिन लगी रहे है। चाले आजकल की बहुआं के हैं, तू तो बेचारी बेचारी लाग रही सै करण नै, और उसकी सारा दिन चुगली कोनी सामड़दी। ना ए नणद, इसी बात तो कोनी। ए भाभी, मैं भी न्यू सोचूं थी, अक बहू तो ठीक आ रही सै, हो जागा गुजारा, फिर ठीक कोनी सै भाभी। आज मैं उसकी बतला सुन के आई सूं लुगाई की। के बतलावै थी? के बताऊं, तेरा तो इतना उसको उपरास है, अक मेरी बहू बरगी तो बहू ही कोनी किसे की। तो सै कोनी। अर बता दूंगी भाभी, तो तेरी आत्मा बलेगी। बता तो सही, के बतावै थी? न्यू कह थी, मेरी सासू बरगी तो न्याऊ लुगाई ही कोनी दुनिया जहान में ही। अच्छा। और मेरे सुसरा के ऊपर तो उसने लठ भी झोंक दिया। हाय, वा न्यू कह थी? आज तक मैं तो थारे भाई के सामी कोनी बोली, लठाण तो दूर है। हाँ, बता। अर वा लुगाई देख कितनी चुगली लाग रही करण नै। अक मेरे सुसरा का लठ झोंक दिया था उसने तो मारण खातर। अर नरी गुल सै, सारा दिन टिकणे कोन देंदी। सारा दिन धंधा में राखै सै, कदे खेत में, अर कदे घर का, अर कदे घेर का। मेरे आगे तो मीठी मीठी बोले, मम्मी जी, मम्मी जी करी राखे। ए दोगली लुगाई सै वा, तेरा आगे किम्मे और तेरा पाछे तै किम्मे। घणी खतरे की लुगाई सै या तो। मन्ने तो कोन बेरा पाटे, आज बेरा पाटे, इंसान को हिस्सा भी होवे है। बता, मैं ना और तो यो भी कोन बेरा पटा तने। अच्छा। अरे एक बात और बताऊं? बता। देख भाभी, मेरा जिक्र नहीं कर देगी जम्मा भी। ना, थारा नाम कोन ल्यूं जम्मा भी। कोन ले उन्हें? न्यू कहवै थी, तने टूम घाल राखी सै। और उनका गाम तै वा ल्यारी सै घणी टूम। अच्छा। न्यू बोली, अच्छा के उस बात का तो तने बेरा ही सै, उनके घर का आल्या ने घणी टूम घाल राखी सै। हाँ। और तन्ने घाली थोड़ी। हाँ। उन टूमां का जिक्र करी बैठी थी आज। के जिक्र करे थी? न्यू बोली, इनकी तो बहू सूं मैं। और इन्ना अब्बल टूम घालणी थी, एक के तो बहू सूं मैं। मेरे घर आल्या की टूम उल्टी दे के आऊंगी मैं। इन आली ही पहरूंगी, सुन्नी बुच्ची हांडूंगी ना, बेइज्जती इन्ने की होगी। न्यू कहण लाग रही थी। अच्छा, न्यू कह थी? और इब तो देख ले, घणी खतरे की घंटी सै या। तम तो ठीक हो, न्यू बताओ, मन्ने के करणो चाहिए नणद, बता मन्ने। बहू ने तो आपको रंग दिखा दियो, ये बता आपां के करां, बताओ, कोई राह घालो। राह तो घाल दूं मैं, जै करे तो। करूंगी, बताओ। आज तने बेरा पट जाएगा, तेरी बहू सौ की सौ है, अक तेरी बहू के भीतर में खोट सै। अच्छा। तू न्यू कह दिए जाके ने, ल्याए बेटी, घणी टूम आच्छी कोनी हुंदी, बार त्योहार पहर लिए। अच्छा। और इन टूमां ने मैं ठा के धर दूं। ठीक। जद दे तो देगी तने, तो बहू है तेरी सौ की सौ, कोई कमी नहीं सै। अच्छा। और जब नहीं देवे, तो तू खुद ही सोच ले, तेरी बहू कितनी खोट की भरी सै। ठीक हो स्याणा, आज जांदी नू कहूंगी, बेटी टूम दे दे, मैं धर दूं उठा के। इतना मन्ने बेरा सै, टूम दे कोनी वा लुगाई, आपका घर आल्या का दिखाण की सलाह सै उसका। नू किस तरह दिखा देगी? हाँ। मैं जांदी लेऊंगी। काटते रहोगे। ठीक है, तो जा सूं मैं। चलो तो करना, रोटी पाणी को टाइम हो गया, मैं भी जाऊं सूं। हाँ, चल। ठाऊं के तमने? ए, उठ तो ल्यूंगी, नू तो मेरे में जान सै, फिर ये इसी इसी सुणू सूं ना, जिद किम्मे ना बचदा देही में। अच्छा। देख किसी बुआसी आए सै। बता, के 50 बहू सै तेरे? ना। एक के तो छोरा सै, अर या एक बहू आई सै, या भी ढंग की कोनी आई। हैं? कोई आजकल की बहुआं का बेरा नहीं पटदा, मुंह पे किम्मे सै अर पाछा तै किम्मे सै भाभी। मैं तो मन की साफ हूँ, मन्ने के बेरो इस बहू में इतना खोट है। ए, तेरा तो बेरा सै भाभी, मन की साफ सै जिदे आ जावां सां तावले तावले मिलण खातर तेरे धोरे। हैं? चलो तो ना, कौन किसे का जाई राजी सै। के करे मंजीता बेटा? किमे ना करती माँ। अच्छा, मैं न्यू कहूँ बेटा, गाम में बहुत घणी चोरी होवे है, अर टूम मन्ने दे दे, मैं संभाल के धर ल्यूँ। तू फिर भी बाळक सै, तन्ने बेरो कोनी। माँ, टूम चोरी होवे हैं? हाँ। किसी बात करो हो, नू कह दो ने, थारे भीतर में काळा सै। हाँ, के बोलण लाग री, तन्ने शर्म आ है? मन्ने तो कती शर्म ना आती, ओही बात कहण लाग रही हूँ, अर साची बात पे सबने छो आया करे। के साची बात कहे तू? क्यों, झूठ के कहण लाग रही हूँ? थारे धोरै कितने टूम है, तमने आज ताईं बताई है के? अर इसी ए माँ मेरे धोरै धरी, अर इसी ए थारे धोरै धरी। चोरी करणी तो उत्ते भी कर ले जागा। ये मेरे धोरै किसी टूम धरी है? अर ऊं भी थारी सेफ्टी खातर एक बात बता दूं, कट्ठी टूम धरोड़ी तो कट्ठी चोरी हो जांगी, न्यारी न्यारी धरी है, के बेरा आधी पद्धी भी चोरी होके रह जा। ए बेटा, मैं तो तेरे भले की कहूँ हूँ। मन्ने ना चाहिए थारा भला, मेरा भला करण की टाल कर दो, मेरा भला मैं अपने आप सोच सकूं हूँ। हाँ यार, तू इस तरह क्यों बोलण लाग रही है? क्यों, गलत के बोलण लाग रही हूँ? तम भी तो टूम मांगण लाग रहे हो, आज ती पहला तमने तो कोनी मांगी कदे। ये मैं तो सोचो गांव में कई जगह सुन के आई हूँ भाई, चोरी होवे है, मैं ठा के धरूँ, तू बालक सै, तन्ने बेरा कोनी। आज ती पहला चोरी ना होई के टूमां के चोरी आज न्यारी होण लागी है। बता। बता राखी है माँ, मन्ने तो सारी बात है, मन्ने तो कती खुली बता दी। मैं तो मेरी टूम आज दूं ना अर काल दूं ने, मेरी ओड़ ती कितने रो ल्यो। ए बेबे, ठीक सै, ना देवे, धर ले तेरी ने। मैं तो न्यू सोचू थी भाई, या बालक सै, इसने बेरा कोनी। ना, इतनी भी बालक ना रह रही, मेरे घर का ना ब्याह ठा दी, मेरे बालक होण ने हो रहे हैं। माँ, क्यों लड़ रहे हो? हाँ। बेरा कोनी तेरी भाभी में के बड़ गयो, बेरा ने। या तो मेरे गेल भी नुई गुण। मेरे में तो कितने भूत बड़ रहे। 2 दिन हो गए मेरे गेल नुई राखै। पहला तो कोनी करया करती है इस तरह। माँ, यूं क्यों करे तू? ए, एक तो तेरी जबान ने नीचे करके बात कर ले, तू तड़ाक पे उतर रही। छोरी ने किमे कहने की जरूरत नहीं भाई। तो मैं छोरी ने काम की भी ना कहूँ के? मेरी माँ ने भी नहीं कहूँगी किमे। अच्छा, तम ए हो इस माँ बेटी घर में। माँ, या बाबू गेल भी नुई गुण थी। हाँ, इसके बड़ के गयो, नहीं तो दाऊ बढ़िया काम करया करती, सारा काम ही इसके हो के गयो। और मेरे ते नू बोली, तू सारा दिन किताब लेके बैठी रह, काम कोनी करना के, तन्ने अगले घर कोनी जाना के? बेटा, ये तो पढ़ेगी तो पढ़ लिखे नौकरी लाग जाएगी। देख ले माँ, सारे दिन यूं ही रखण लागी, इसके बेरा ना के हो रहा है, के बड़ गया इसमें? बेटा, काम ना हो तो मैं कर लूंगी, तू लड़ाई ना मचाया करे। मैं थारे किते ना माँ बेटियां के सींग मारती, और काम करना एकली क्या खातर करूं, सबके बांटे सरका करूंगी। एक बात बता, या चांद पर ती उतर के आ रही है के, के एकली बस पढ़े पढ़ेगी, बस पढ़ाई पढ़ाई का काम है इस घर में, और घर का धंधा तो फूकणा ही ना होता। मैं करवाने लाग रही रे। माँ, तन्ने अच्छी ढाल बेरा है, भाण बेटी ती काम का लखण देणा अच्छी बात हो है, इसके बुरे खातर ना कहती मैं। देख तो ले, मैं करण लाग रही हूँ, पढ़ा पढ़ण दे, मैं करण लाग काम है। बोलण भी मत दे, जीभ ने काट ले मेरी, तेरे पे कटती हो तो। कम बोल ले, माँ देख ले। कम बोल ले, तू छोरी होके इतनी बोलण लाग रही। बेटा, कोनी मानना या तो। छोटी हो इसते, किस तरह बोलण लाग रही मेरे ते? छोटी है, जब मैं समझाण लाग रही हूँ, इतना बोलना किसने बताया? हाँ ए बेटी, मन्ने तो बेरा कोनी तो तेरे भीतर में इतना पाप भरया है। मैं तो सब आगे तेरी बड़ाई करती डोली, मेरी बहू तो इतनी भीतर में पाप तो थारे भरया है। मैं तो 24 घंटे नू करती हांड्या करती कि मेरी माँ इतनी अच्छी है, मेरी माँ इतनी अच्छी है। मैंने तो किसका आगे करी, नू बता, तेरी बात किसने बताई? देख ले, माँ की गुड़े है। बाबू, परे ने होके बात कर ले ना, कती सिर पर चढ़ता आवे। ए, सिर पर तो तू चढ़ दी आवे सै म्हारे। मैं तड़का ही तो तड़का है। को छोटा देखन, को बड्डा देखन है तै। मैं तो सबने देखण लाग रही हूँ। इस घर में कोई मन्ने किमे ना मानता, तो मैं किसने मानूं? मनीष, भाई इसका हो के रहा है? बात समझाओ कोनी किसने? क्या हो रहा है तेरा? क्यों घर ने सर पे ठा रही है? मेरे के गोली लागे थी, पर जो बोलण लाग रही हूँ ना, उसमें 1% भी गलती कोना मेरी। तेरी और गलती, तेरी या सारी ये गलती है। के बड़ गया आज तेरे में? अरे भाई, एक तो मेरे ते दूर होके बात कर लो, सारी ये गलती है। हाथ लगाने की जरूरत ना है, तेरी माँ पे बूझो के हो रहा है। सुधार दे इसने। भाई, मन्ने के कह दी, मन्ने बता तो सही तन्ने, कौन किसने के कह दी? रहण दे रे माँ, जितनी अच्छी है ना, मेरा सारा बेरा है। दादी जी कदे टेम पे टूक ना दिए, इन्हें टूकां की बाट देखे। बता, इसने कौन बता गया? हमने म्हारी माँ की के सेवा करी, वो तो हम जाणां। और ये तेरा गोबर किस तरह भर गया दिमाग में? और तन्ने बेरा है, जितनी सेवा मेरे माँ बाप ने कर दी ना, इतनी शायद ही कोई कर पाओगा। रहण दो घणे स्याणे बणन ने, वो तो भला हो बुआ का कि उसने मेरी टेम पे आँख खोल दी, ना मन्ने के सपने आवे थे। बुआ का? बुआ? बता। वा तो मन्ने भी नू कहवे थी, तेरी बहू तेरी इतनी चुगली करे है, नू करे है, तन्ने टूक कोनी, वा तो बेरो कोनी मन्ने भी के के कह थी। माँ, मन्ने भी नू कह थी कि तेरी भाभी और तेरी माँ काम ना करती, नू हांडी जा है, तन्ने पढ़ाई खातर रोके है, फलाना करे है, सब मन्ने बहुत भड़का गई वा। मन्ने तो टूमां की भी तेरी बुआ ही कह थी कि जांदी है बहू कन टूम मांग लिए। हाँ, इब मेरा समझ में आ गई। ये सारे काम करे करतूत उसके सैं, तेरी बुआ के। तन्ने भी वा बुआ ए कह के गई थी के? फिर मेरे तै तो कही है सारी बात बुआ ने थी, इसमें के झूठ है? और चालो बुआ के मुंह पे कह दूं। बाबू, भाभी। यो बुआ का करया धरया सब किमे। ठीक है। भाभी, मेरे ते भी वा बुआ ने कही थी सारी बात, बोली तेरी भाभी किमे ना करती, तेरी चुगली करी जा है, जिब तू पढ़े है ना, जिब वा दुखी हो ही रहा है, और सारे दिन तेरी चुगली करे है वा। मेरे आगे भी न्यू बोली, तू दुखी हो रहा, बहू तो किमे काम कोन करा, तेरी इतनी चुगली करा है, तेरी नू करा है। भाई, ये सारे करे इस नेठा के काम सैं। बुआ धोरे चालो ने, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। हाँ, चाल ही पड़ा फिर। चलो। चलो, रुक जा बाबू, रुक जा 1 मिनट। छोरी, तू आगे गठड़ी ले ठा के। हाँ। चलो, इतना भी चलना। चलो। आ जाओ, चलो। खड़्या हो चौधरी, सुत्या देख। आड़े कोई कुत्ते बिल्ले कोनी, आदमियां ने बिछाणे तै रह गया। न्यू नींद हराम करे सै। नींद हराम करे सै। के बात होगी भाई? दे दे बुआ ने। बेबे, तै तो मेरी सागी भाण सै, तै तो न्यू करया करे है। हाँ भाई, सागी सूं। के बात, किमे कमी लागी मेरे में? ना बेबे, तेरे में तो कोई कमी कोनी। कमी तो इस गठड़ी में सै, या हमने धरवा ली। के बात भाई? छिपलिया, तो दूध में पत्ती गिरवा ले ना, बालकां ने काहे की। डट जाए और दूध में पत्ती, इसने दूध में पत्ती भावै सै। अरे बात के सै, न्यू बाहर के किस तरह फिर गए? हाँ? बेबे। हाँ बाबू, दे दो इन्हें गठड़ी। ए नेठा, उरे ने देख। बेबे, पकड़ तेरी या गठड़ी, अर इस बटे और हमने तेरे घर ही प्याइए दूध, ले जा। हमने तो है ना तने कसूता दूध प्या दिया, ठीक है? अरे भाई, न्यू क्यूकर बोलै सै? अरे इब कोई दिन और डटूंगी मैं तो। डटिए तू, किसे के जाके ना मारा, कोनी सल्ला बैठी। बुआ। के बात भाई, घर सै मेरा। घर और है तो ये पार्टी वाड़ी कोन करा तू? बाबू, डट जाओ ने। हाँ। बुआ, म्हारी माँ ने म्हारी दादी की सेवा ना करी ने। कौन कहा बेटा? आए बुआ, इतनी तावली रंग बदल गई, तू ए तो कहवै थी। मैं? ए बेटा, मैं कद कहूँ थी? तेरा कोई गलतफहमी हुई सै बेटा। हाँ, मैं कोन कही। नणद, तू तो मन्ने भी कहती खूब, तेरी बहू इसी है, तेरी बहू इसी, इतना सेवा कोन करे, तू टूम ले लिए जांदी। हाँ बुआ, मेरी दादी के कितनी टूम थी, मेरी तो सासू ने मेरे किम्मे भी ना चढ़ा रख्या। हाय बुआ, तू तो मन्ने भी कह थी, मेरी बुआ, भाभी और मेरी माँ खाई खातर। ये के कह दिया इसा बेटा, मैं तो तेरी मेहर ए करूँ थी। देख ले माँ, इब्बे भी वे करया। ना भाभी, इसी कोई बात नणद, इसा काम कोन करया करे, घर कोन उजाड़्या करे किसे का। बुआ, म्हारे घर में पाड़ती वाड़े मत करवावे, तेरे घर ना चली जा। हमने तो ये दो जोड़े हाथ, तेरी म्हारी राम राम। हे बेटी, ए बेटी, मन्ने तो तेरी घणी बड़ाई करी सै। हाँ, तू न्यू क्यूकर बोलै सै बेटा? बुआ, ये बड़ाई यार ही राग है। हाय भाभी। घर पड़वा दियो तने मेरो। भाभी, इसी कोई बात मत बने, ये बीज सारा तेरा बोया हुआ है। ले तेरी गठड़ी। ये धर दे एक बारी, इब कोन जाऊं बेटा मैं। आज तो बस लिकड़ ली बेटा, तड़कै जाऊंगी। घेर ली ना तो, घेर ली। नेठा। के बात सै भाई? जा तू 1 मिनट है। बस में तो घणा टाइम रह रहा सै, और चली जा मेरी बेबे, ठीक? बाबू। अरे न्यू क्यूकर ताड़ो सो तामे? हाँ। ठीक सा। इब्बे कोन जाऊं मैं। यो के कर दिया म्हारा? है, ये मेरी लाडो, तू तो मन्ने घणी अच्छी लागे सै। बस रहण दे लाडो। साग कोनी घाल्या। मन्ने देखा बस पकड़ लिया टाइम। भाई, भाई। भाई या ऐसा ना तो कोई भाई, तू अपना राह चाल भाई। बुआ, हाँ, गठड़ी पकड़ और खड़ी हो रही थी। जुहारी तो करवा दे। खड़्या हो ले, रेडिया का थूक ला ले। अपने खड़्या होके चल दे। खड़ा हो ले। जुहारी तो करवा दे। ऐसे जुहारी तारी करण आले सां। जुहारी मेरे दादा ने खूब कर ली थारी। फूफा, म्हारी तो जुहारी ए है कि म्हारा घर उजड़न ती बस गया। ना थारे बरगे बुआ फूफा हो जाने तो नाश हो जाओगे। चाल दे बणो हड़ते। आजा, आजा। जा नेठा जा। भाई। ना ये बावड़ की। तड़कै चली जाएंगे। तड़का हो रहा सै। डट जा बाबू, इन्हें खंदाया हूँ आगे थी। अरे, अरे फिर भी मैं तेरी बेबे सूं रे। चल, चल, बुआ, चल तू। अरे तेरा फूफा ने बस स्टैंड लग तो छोड़ आ, साइकिल पर। अरे छोरा, मेरे ते या गठड़ी कोन चालै, तू धरवा आ आगै नै जाके। डट जा बुआ, इब समाधान करया। अरे या गठड़ी मन्ने दे, ले बंदड़ा तू धर सिर पे इसने, अरे चाल दे बणो, ठीक है। अरे या लांगड़ ना आगे समाइए, चलो। ए बहू, आए वो दो सूट बांध रखे थे तने, वो तो दे दे। बुआ चली जा ना, बुआ ठोकर लाग जाएगी, तू आगे लो ले, चल। तू ताले काम भी करे है तने। या लांगड़ पकड़, आगे टांगूंगा। गठड़ी संभालू, लांगड़ या पकड़े तावली। चाल। ए भगवान, ला।